जय धर्मेस। जय धर्मेस। जय चाला आयो। जय चाला आयो। जय धरती आयो। जय धरती आयो। इन्ना नम्है समाज नू, नम्है खोड़हा नू, एकासे मयग अगुवाई नना लक्कर रअनर और एरर की दिल नू बहुत दव लग्गा लगी। इन्ना नम्है पुरुष और नम्है जो मर्द शक्ति रई, अदिन एकसन अम्बा लगदत। इन्ना नम्है मयगर, दईगर, नम्है अगुवाई नना लक्कर रअनर, हुरमी क्षेत्र नू अगुवाई नना लक्कर रअनर, और एकासे दव लेखा ख़ेला नस्सर की तंग्है एड़पा नू दव लेखा सुंदर माहौल कमआ लक्की रई। सरना मय, सरना आयो गही रंग नू होरमा ख़द्दारिन, परिवारेरिन और ई मया गही आलस बहरी रअस, तो आस गही प्रति हूँ दुआ और बिनती मना लक्की रई, ताकि एकसन रओस असन हूँ दव लेखा रओस। तो एन चाहोन कि नीन तेंगा मया, निंग्है एन्दर नाम हिके निंग्है? एंग्है जयंती उराँव। जयंती उराँव, अच्छा। हाँ, एन गुड्डू बदन ता हिकेन। और एम्है इसन एंग्है अक्कुन गा एंग्है एड़पा नू बिनती भजन और पूजा पाठ नन्ता लक्की रएन। और नाम हर बिफे नन्हे मुन्ने छोटे छोटे ख़द्दारिन, आयो बाबारिन, रअना आरिन गुचे गुचे बाकी मेखर की इसन पंचायत भवन नू एम बिनती भजन नन्दम। और सिनगी दई चाला प्रार्थना सभा गही नामे तुरु और अदी गही नामे तुरु एम कार्तिक बाबस गही मूर्ति कमचकम और ओक्ताचकम और बढ़िया से पूजा पाठ और हर बिफे बिनती भजन मनी और इन्दा बाचकुन एन चाहोन कि निंग्है आलस एन्दर नन्दस मइय्याँ, एन्दर नू रअस? पुलिस नू रअस। पुलिस नू एकसन रअस? अगरतला नू। अगरतला नू रअस। हाँ। तो आसिन हूँ इस्तिकलेम जय धर्म बआ ची। अच्छा, एंग्है आलसिन हूँ जय धर्म। और आस ही संगेर हूँ नीम हूँ संग होरमारिन जय धर्म बआ चिआ, ताकि एरोस, और एरोर गुट्ठी हूँ तो दव लग्गो आस गे हूँ। और एकासे ई मइय्याँ, एन्दर नामे बस की मइय्याँ? जयंती उराँव। जयंती उराँव एकासे ख़ेल अस्सो अदिन एन अक्कुन एदोन निमन। और एंग्है ख़ेल असना शुरू मंजा, आ ननस अस्सा लगियस तो एरा एरा खुन आस एकले मंदस बाकी, एन भी सिखरोन नना नीन तेंगा बाकी, बाचन और संगे संगे पूरा कोशिश नंजा। दगे ओंगोन ताली खरखा चाही। बहुत दव, बहुत दव। एन्नेम कोशिश नन्ना चाहिए और सिखरना चाहिए। तो अक्कुन एन ख़ेल गही साथ साथ नू भजन। ननस भी हिकदस, दो शब्द आस गने हूँ मेनके, नामे हाँ, हाँ, तो ठीक रई ना, अगला बार ने सिखबाचस मइय्याँन, आस ती एन दूसरा वीडियो ने एदोन। दगे, ठीक रई, दगे, भजन सुनना। जय धरम। जय धरम। ई चाला टोंका आयो नया दी धरम गही बिनती, धरम गही बिनती। ई चाला टोंका आयो नया दी धरम गही बिनती, धरम गही बिनती। जुमा।